टंडे आदम में टिनियन वारो सिंध सकाफती मेलो पुजानी ते पहुतो। मेहरान हिस्टोरिकल एंड कल्चरल वेलफेयर सोसाइटी पारां सकाफत ऐं स्पोर्ट्स खाते जे सहकार सां टिनियन वारो मेलो लगायो वियो। मेले जे आख़िरी ॾींहं ते भलोड़ मेहनि जी नुमाइश मुनक़िद कई वई, जंहिंमें भलोड़ नस्ल जूं मेंहूं आंदियूं वयूं। उन खां सवाइ मुख़्तलिफ़ तालीमी इदारनि जे शागिर्दनि विच में सवालनि जवाबनि जा मुक़ाबला पिणु कराया विया। कोडी जो मुक़ाबलो झोल ऐं टंडे आदम जी टीमुनि में थियो, जेको टंडे आदम जी टीम खटी वरितो। मौसीक़ी जी महफ़िल में सिंध जे नाले वारनि रागिन खुशबू लगारी, सरवर सहतो, शाहिद जोनेजे ऐं दरगाह वताए फ़क़ीर जे रागिन राग ॻाए ख़ूब दाद हासिल कयो। मेले जी ऑर्गेनाइज़िंग कमेटीअ मालमंदनि ऐं शागिर्दनि में एवार्ड पिणु विरहाया। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk